सांचे दरबार की जय। बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम। हरि नाम सिमर सुख पावेगा। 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 मत भूल मनुष्य पछु पावेगा। मत भूल मनुष्य पछु पावेगा। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। राम। बोलो सच्चिदानंद भगवान की जय। हरि ओम। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु रे देवो महेश्वरा। गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यान मूलम गुरु मूर्ति पूजा मूलम गुरु रे पदम। मंत्र मूलम गुरु रे वाक्यम। मोक्ष मूलम गुरु कृपा। ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै। तेजस्विनावधीतमस्तु मा विद्वेषावहै। नमः। श्री सतगुरु जी के सिमरन मात्र से मेरे नाशत विघ्न अनंत। तात सरिंग आरंभ में ध्यावत हैं सब संत। अखंड मंडलाकारं ध्यावत तत्पदं दर्शितं तस्मै श्री गुरवे नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ॐ शांति, ॐ शांति, ॐ शांति। बोलो जयकारा, बोल मेरे श्री गुरु महाराज की, सच्चिदानंद भगवान की, सांचे दरबार की जय। श्री आदरणीय श्री गुरु महाराज जी, प्यारी साध संगत जी, अज्ज बड़ा शुभ दिन, शुभ समय जा करदा। बोल मेरे श्री सतगुरु महाराज की जय। अज्ज चैत्र म्हीने दी संगरांद ते सारी संगत गी खुशहाली दा म्हीना आवै। इस सत्संग दे विच आए दे गुरमुख अपनी निजम कर्म दे कन्नै बज्झे दे जीव प्राकृति दे उलझने दे कोला उप्पर उट्ठियै उस परम पिता परमात्मा दे मिलाप वास्तै जीव प्राकृति कोला उबड़ा होइयै ते परमात्मा दे रस्ते पर चली पौंदा। भगवान दे रस्ते पर चलने कोला पैह्लें, पैह्लें उस जीव दी परख होंदी। जेह्ड़ा उस परख दे बिच्चा निकली गेआ, ओह् जीव ऐ जेह्ड़ा, ओह्दा अगला रस्ता सौखा होई जंदा। इ'यां गै जीव इस मृत्यु लोक दे बिच इ'यां दुखें तकलीफें दे कन्नै उलझियै जीवन गी कोई उस सैहज स्वरूप आह्ला पासै लाने दा कोई कोई जतन करदा, जिसने उस परम पिता परमात्मा दे विच अपने आपा गी लाई लेआ, ओह् जीव ऐ जेह्ड़ा, ओह्दा मृत्यु लोक दे विच भी बड़ा आदर मान सम्मान होंदा ते परलोक दे विच भी। जीव जिन्ना चिर शरीर ऐ, शरीरा द्वारा अभ्यास करदे करदे जिसलै एह्दा अभ्यास परिपक्व होई जंदा ते शरीर जेह्ड़ा ऐ, शरीर आस्ता आस्ता शांत होना शुरू होई जंदा। शांत होंदा होंदा फिर बारी आई जंदी समाधि। जिसलै शरीर शांत होया, समाधि लग्गी, ओह् समाधि पता नहीं 2 दिन रौह्नी ऐ, 3 दिन रौह्नी ऐ, बद्ध भी लग्गी सकदी ते घट्ट भी लग्गी सकदी। जिसलै इस प्राकृति दे बंधने दे कोला उप्पर उट्ठियै जीव परमात्मा दे कन्नै मिलाप करना शुरू करी दिंदा, जीव दियां उलझनां जेह्ड़ियां, ओह् अपना आप गै सुलझना शुरू होई जंदियां। जिन्ना प्रकृति दे कन्नै मता खचोगे, इन्ने बद्ध दुख मिलदे। एको सधे सब सधे, सब सधे सब धाए, माली सींचे सौ घड़ा, रितु आया फल खाए। गुरमुख दा जेह्ड़ा कर्म ते धर्म, शरीरा दा कन्नै सेवा करै, स्वासें दा कन्नै सिमरन करै, सिमरन करदे करदे जेह्ड़े छोटे मोटियां उलझनां न, उस सेवा ने सुलझांदे जाना। जेह्ड़ियां मोटियां उलझनां न, ओह् नाम दी ताकत दे कन्नै, मन दी ताकत कमजोर होंदी जानी, नाम दी ताकत दे कन्नै जीव सूक्ष्म स्वरूप दे विच मगन होइयै जीव उस परम पिता परमात्मा दे नजदीक पुज्जना शुरू होई जंदा। पर केईं बारी जिस बेल्लै थोड़ी जेही झलकी लग्गी जा, भगवान थोड़ा दीया परखदे, भगवान थोड़ा दिंदे, उसगी परखदे, क्या एह्दा गलत इस्तेमाल ते नहीं करा दा। अगर गलत इस्तेमाल होंदा स्हेई लब्भै ते परमात्मा उसी आखदे, "नेईं, इसी इत्थै गै खड़ोन दिन्ना।" नाम दी खमारी, समाधि दा रस जिस गुरमुख गी औना शुरू होई गेआ, ओह् जीव ऐ जेह्ड़ा, उसी प्रकृति दे बंधन बन्नी नहीं सकदे ते दुख दुखी नहीं करी सकदा। दुखें सुखें दा सरबंध सिर्फ इस्सै प्रकृति कन्नै ते शरीरा कन्नै। एह्दे कोला थोड़े जे उबड़े उट्ठियै दिक्खो, भगवान आखा दे, "एकोहम बहुश प्रजा एकी।" परमात्मा आखा दे, "मी इक आं, प्रजा मेरी बनाई दी।" जि'यां बगीचे बिच भांति भांतियें दे फुल्ल होंदे, उ'नें फुल्लें दी अपनी अपनी सुगंधी होंदी। इ'यां गै गुरमुख नाम दी कमाई करदे करदे जिस बेल्लै उं'दे नाम दी ताकत स्हेई ढंगा दी चली पौंदी, बनी जंदी, ओह् ताकत फिर जेह्ड़ी ऐ, ओह् जीव गी इस मृत्यु लोक दे कोला थोड़ा जेहा उबड़ करियै, जिस गुरमुख ने नाम दा कन्नै मगन होइयै समाधि दा रस लै दा ना, उसी गी एह् दुख दुखी नहीं करी सकदे। और उसदा मन चित्त जेह्ड़ा ऐ, ओह् नाम दी ताकत दे कन्नै, नाम दे कन्नै जुड़ियै ओह् जीव जेह्ड़ा सूक्ष्म रूप दे बिच अग्गें टुरी पौंदा ऐ। एह् शरीर इत्थै दा इत्थै गै रेही जंदा, जीव सूक्ष्म रूप दे कन्नै कन्नै चलियै जीव अपने उस घर आह्ला पासै चली पौंदा ऐ, जित्थै पुज्जियै परम शांति, परम मोक्ष ऐ। केईं बारी आखदे, जेह्ड़ा लगातार चलने आह्ला, लगातार ध्याड़ियां लाने आह्ला, कदें रोजा दे पैसे नेईं लै ते लेइयै निं खर्चै, ओह्दे म्हीने दे बिच ओह्दी कमाई जेह्ड़ी ऐ, ओह् बधदी जंदी। उ'ऐ कमाई जिसलै बैंक दे बिच जंदी ते बैंक बिच सने ब्याज, उसी ब्याज लग्गी जंदा। गुरमुख जिस बेल्लै नाम जपदा, सेवा करदा, ते उसी डबल ब्याज ओह्दा कन्नै लगदा जंदा। डबल ब्याज दा अर्थ होंदा कि इस मृत्यु लोक दे दुखें सुखें गी जीव भुल्ली जंदा। इ'नें दुखें सुखें गी भुल्लियै जीव उस परम तत्त तगर पुज्जना शुरू होई जंदा, जित्थै एह्कड़े दुख दुखी नहीं करी सकदे ते सुख सुखी नहीं करी सकदे। जिस जीव ने नाम रस लिया, नाम रसना दे बिच मगन ऐ, ओह् फिरदा, टुरदा, बौंह्दा, खड़ोंदा, अपनी मस्ती दे बिच होंदा। नाम खुमारी नानका चढ़ी रहे दिन रात। पर ओह्दे बिच एह् चीज ऐ, जिसने तौले पुज्जना, जि'यां शामीं जल्दी आसन लाना होऐ, अपने आप गी उस तरीके दा खडेरना होऐ कि अस बी हूनै गै जाइयै उस स्थिति दे बिच खड़ोई जाचै, हूनै गै दर्शन होन सानूं। ओह्दे लेई नियम एह् ऐ कि ओह् सवेरै सवेरै 4 बजे शनान पानी करियै आसन दा पर बेही जा। नाम दी कमाई कर, कोई गल्ल नहीं, कोई गल्लां जिन्नियां मर्जी अग्गें पिच्छें औंदियां, औन देओ, कोई गल्ल नहीं। गुरु नानक देव जी दस्सा दे, आखा दे, "मन जांदा ते जान दे, दृढ़ कर रख शरीर, बिना चलिया नानका क्या करेगा तीर।" आखा दे, अगर तेरा मन, तू बैठे ना, एह् सज्जा खब्बै जा, सिर्फ सुआसें दी पन्छान करनी ऐ। तुसें कि'यां पता लग्गग कि सारे पासें दा चेता भुल्ली गेदा? जिस बेल्लै सुआसें कन्नै तुस नाम जपा दे ओ, नाम जपदे जपदे सुआसें कन्नै जा दे ओ, उ'नें सुआसें दे कन्नै इक ऐसा द्रिश्श दिक्खने गी औंदे न। बिच ऐसा बी होंदा कि कुतै चेता बी भुल्ली जंदा कि बैठे दे कुत्थै। ते जेह्ड़ा सवेरे दा चले दा, लगातार भजन करा दा, ठीक ऐ, उट्ठियै कम्म काज करो, भजन बिच बज्झे र'वो। अगर सारी ध्याड़ी 2 दिन कदें इस तरीके दा कन्नै करी जा, ते त्रिये दिन अपना आप गै उस स्थिति बिच खड़ोई जाग, उसी जरूर थोड़ी झलक लग्गग। लग्गियै जेकर गेआ सांभी, ते फिर अगड़ा होर बी आंदा जाग। ते जे सज्जा खब्बै खलारी ओड़ेआ ना, ते फिर ओह्दे कोला बी चली जाग। इ'यां गै भगवान श्री कृष्ण अर्जुन गी आखा करदे, आखा दे, "अर्जुन, तू मेरी पन्छान कर, मेरे कन्नै मिल। जिस दिन तू मेरे कन्नै मिली जागा, तेरे सारे मसले हल होई जाङन। तुगी कुसै गल्ला दी कोई फिकर, चिंता गै नहीं लगी रौह्न। ते जेकर रेहा इ'यां बाह्रो बाह्र गै फिरदा, ते फिर ओह् सुख नहीं लब्भना।" अर्जुन भगवान श्री कृष्ण गी आखदे, आखदे, "प्रभु, मी जदुआं दी होश संभाली दी ऐ, अज्ज तकर तुसें दे दर्शन गै कीते, पर मेरे कोला केह्ड़ा ऐसा पुन्न प्रतापी आदमी ऐ जेह्ड़ा चारै पैर तुसें दे दर्शन करग?" भगवान आखदे, "अर्जुन, मेरी प्राकृति दे दर्शन, एह् जेह्ड़ा तुं'दा शरीर ऐ, एह् प्राकृत ऐ, इस प्राकृति दे नांऽ पेदे। एह् फलाना आदमी, एह् फलानी भगतनी, एह् फलाना जागत।" एह् कोह्दा नांऽ ऐ? प्राकृति दे पंजें तत्तें कन्नै जेह्ड़ा शरीर त्यार होए दा। एह् नांऽ कोह्दा आई गेआ? जि'यां साढ़े इत्थै डोगरी बोलदे न ते पंजाब च चली जाओ पंजाबी, कुतै हिंदी, कुतै अंग्रेजी, कुतै हर इक भाशा, उस लोक दी जेह्ड़ी भाशा ऐ, जिस आवाज दे कन्नै सारा समझा बिच गल्ल आई जंदी, ओह् लोक बिच बी ओह् तार जेह्ड़ी ऐ जींदे जी जुड़दी, पूरी तार खबर होंदी, पर ओह्दे कुछ नियम होंदे। जेह्ड़ा तुसें नाम दीक्षा लेदी ऐ, अगर स्हेई तरीके दे नेईं बौह्न होंदा मता चिर, कोई गल्ल नेईं, फिरदे टुरदे करो, भजना कन्नै वास्ता, भामें बेहियै करो, भामें फिरदे करो। फिरने कन्नै केह् होना? कि जेह्ड़ा मन सज्जै खब्बै खिल्लरना ना जेह्ड़ा, ओह् कंट्रोल च आई जाना। जिसलै बौह्ना, ओह् जिन्नी कमाई बनी दी होग, उस्सै कमाई दा अनुसार अग्गें समाधि दा रस औना। उस समाधि दे रस दे कन्नै इ'यां अनोखा जेहा सुख प्राप्त होंदा। पर अस मते सारे शरीरें कन्नै बज्झे दे आं। भगवान आखदे, "अर्जुन, तू मेरी पछान नहीं, मेरी प्राकृति दी पन्छान ऐ, तू मिगी प्राकृत ऐ समझे दा। मी शरीर नेईं, मी शरीरै दे बिच बी आं, एह्दे कोला बाह्रे बी आं।" गुरु नानक देव जी दस्सा दे, आखा दे, "शब्दो धरती, शब्दो आकाश, शब्दो शब्द भया प्रकाश।" ओह् गुरमुख समझी जा, जिस बेल्लै उसी ओह् सूक्ष्म स्वरूप दे दर्शन होई गे, उस ज्योति दे कन्नै ज्योत बनी, जिसलै अपने देश जाना शुरू होई जाग ना, ते समझी लैना जेह्ड़े कीते दे पराने पाप कर्म जिन्ने बी ऐ हे, केइयें जन्म जमांतरे दे, अज्ज उं'दे कोला मुक्त होइयै अस अपने घरा गी जा दे आं। ओह्दे कन्नै कोई सज्जे खब्बे दा चेता निं औंदा, शरीरा दा बी पता निं लगदा। शरीर उत्थै दा उत्थै गै रौह्ग, इ'यां अनोखा जेहा सुख प्राप्त होंदा। भगवान आखा दे, "अर्जुन, तू मेरी प्राप्ति कर।" आखदा, "महाराज, में तुसें प्राप्त करी लेआ।" आखन लगे, "मेरा शरीर ऐ, जि'यां तेरे कन्नै लग्गे दा, इ'यां मेरे कन्नै लग्गे दा, पर मी एह्दा अंदर बी आं ते बाह्रे बी आं।" दिक्खो, दो किस्म दी भक्ति, इक स्वरूप भक्ति, मूर्ति भक्ति जिसी आखदे, जि'यां भगवान राम दा स्वरूप लाई लेआ, जां भगवान श्री कृष्ण दा लाई लेआ, भगवान शंकर दा लाई लेआ, इसी की आखदे? स्वरूप, मूर्ति भक्ति। भगवान शंकर गी दिक्खेआ तुसें, आसन लाए दा, अंतर ध्यान होए दे, उं'दे मस्तक दे बिच जोत चला दी, जिसी त्रिय नेत्र भी आखदे। भगवान राम भगवान शंकर दा ध्यान करा दे ते भगवान शंकर राम दा ध्यान करा दे। एह्दे बिच बड़ा गूढ़ रहस्य ऐ। भगवान शंकर भगवान राम गी कुत्थै खडेरे दा उ'नें? उस सूक्ष्म स्वरूप दे बिच, ज्योति स्वरूप। भगवान राम ने भगवान शंकर गी उस सूक्ष्म स्वरूप दे बिच खडेरे दा। पर जिन्ना चिर, जिस बेल्लै उस टकाने दा जीव पुज्जी जाग, एह्दा पर फिर कोई निजम निं रेही जंदा। एह् जे बैठे दा तां बी उत्थै ऐ ते जे खड़ोते दा तां बी उत्थै ऐ। सतगुर ऐसा भेटिए पूरी होवे जुगती, हसदियां, खेडदियां, खांदियां, पींदियां ते चलदियां दे विचों भी मुक्ति। जिन्हां पुरखां सतगुर ना सेवियो, सो दुखिए जुग चार। गर हुंदा पुरश ना पहचानिया, अभिमान मुठे हंकार। सच्चा शब्द ना सेवियो, सब काज समारन हार। उस शब्द दे कन्नै सारे कर्जे माफ होने जे। पर भुक्खै ढिड्ड भक्ति बी निं होंदी। भूखा भजन ना होए गवाला, एह् ले अपनी कंठी माला। नाम दी कमाई करो, हत्थें दा कुतै चंगी जगह लाओ। जेह्ड़े लाए दे नाम जप्पे दा ना, ओह् अंदरा दा सुख दिंदे जो। कम से कम इन्ना होई जंदा कि चल भगवान दे नमित्त लग्गे दे न, ओह् ओह्दा खजाना खु'ल्ले दा होंदा। बोलो सच्चिदानंद भगवान की। हट खु'ल्लेआ सतगुरु पूरे दा। भगवान केह् आखा दे? आखा दे, "अर्जुन, मेरी पन्छान कर। जिस दिन मेरी पन्छान होई जाग, उस दिन तेरा बेड़ा पार होई जाना, ते नेईं ते बार-बार इस धरती दा पर औने पौना।" आखन लगा, "भगवान, मेरे कोला बड्डे भागें आह्ला कु'न होई सकदा? ते ऐसा कोई संत भक्त कोई है ऐ जेह्ड़ा 24 घैंटे तुसें दे दर्शन करग?" आखन लगे, "अर्जुन, कोई गल्ल नहीं।" भगवान ओह्दी गल्ला गी उत्थै गै रोकियै भगवान आखदे, "अर्जुन, अच्छा ठीक ऐ तेरे कोला भाई, पर उ'आं समां औने पर पता लग्गग।" आखन लगा, "ठीक ऐ महाराज।" समां गुजरदा गुजरदा काफी समां गुजरेआ। जिसलै अर्जुन गी चेता भुल्ली गेआ, भगवान आखन लगे, "अर्जुन, चल हां सैर करी औचै चलियै।" आखन लगे, "चलो महाराज।" चलदे चलदे जिसलै काफी दूर पुज्जे, भगवान अर्जुन गी लगे आखन, आखन लगे, "अर्जुन, मड़ा एह् धरती जेह्ड़ी ऐ नी, एह् तपस्वियें कन्नै भरी दी ऐ। इत्थै इक कोला इक सुआए ऐ।" आखन लगा, "महाराज, ते मेरे च केह्ड़ा घाटा ऐ? जेह्ड़ा रौह्ना गै थुआढ़े कन्नै आं। दिक्खो हां, तुसें होर कुसै गी की निं आखेआ? मिगी तुं'दा किन्ना प्यार आया।" भगवान सुनी जान कन्नै हस्से जान। आखन लगे, "अच्छा।" आखन लगे, "अर्जुन, बड़े बड़े भक्त, बड़े बड़े धर्म पालने आह्ले।" गल्लें लांदे लांदे, चलदे चलदे दूर जंगला दे बिच्चा निकलियै जाना हा ते उत्थै इक शेर, शेर दौनें पंजें दा भार खड़ोते दा, उप्परले पंजे खड़े कीते दे, अक्खां खोह्ली दियां। कुस बेल्लै भगवान इद्धरे लंघन, मी उं'दे दर्शन करां ते आनी कुतै उस सदगति गी प्राप्त होआं। जिसलै चलदे चलदे पूज्य अर्जन दी नजर जिसलै शेरा पर पेई, पैह्ला अग्गा हा ते फट परतोइयै पिच्छा होई गेआ। इ'यां गै कोई गुरु महाराज हे, उं'दे कोल दो शिष्य हे। इक बचैरा उं'दे कोल गै रौंह्दा ते इक घरा दी सारी सेवा करी कुरियै साढ़े बिशन आह्ला लेखा। ते उ'न्नै बचैरे ने गुरु महाराज कोल आई जाना। सवेरा औना, सर्दियें दिनें जल गर्म करना, गुरु महाराज गी शनान कराना, शनान कराइयै सारी सेवा करियै ते उ'न्नै बचैरे ने घरै चली जाना। ओह्दे कोल निजम एह् हे, फालतू कुसै दी गल्ल सुननी निं ते फालतू कुसै दी करनी निं। सुनने कन्नै ते करने कन्नै बी कम्म खराब होई जंदा। जिस बेल्लै कोई 2-4 साल होई गेआ उ'नें औंदे, इक दिन केह् बनेआ, उसी गुरु महाराज ने सवेरै 4 बजे दर्शन दित्ते। आखन लगे, "चेला, अज्ज प्राणें गी रोकियै ते समाधि रसना दे बिच रिज्झेआ र'वो। जिन्ना तेरा परिवार ऐ ना, सारें दी तुगी परख होई जा।" आखन लगा, "ठीक ऐ।" जो गुरु महाराज दी आज्ञा होई, लेटी गेआ। थोड़ा चिर पैह्लें ड्रामा कीता, "मिगी अज्ज बड़ी ढिड्ड पीड़ होआ दी, बड़ी ढिड्ड पीड़ होआ दी।" ते इ'यां गै प्राण चाढ़े ते लेटी गेआ। जिसलै लेटी गेआ ते घर आह्ले आखन, "उट्ठेआ निं, गल्ल केह् ऐ?" बाजा बूजा मारेआ, उसी नेईं हल्लेआ। जिसलै नेईं हल्लेआ ते रजाई पुट्टियै जिसलै दिक्खेआ ते साह् ओह्दा नेईं चला दा। जिस बेल्लै उ'नें दिक्खेआ एह् हैनी, उस्सै बेल्लै गै रोन बान पेई गेआ, हल्ला म्हल्ला कट्ठा होई गेआ, "केह् होई गेआ, केह् होई गेआ?" सनाया, आखन लगे, "महाराज, खरा भला खाई पियै लेटेआ।" इ'यां उ'यां करदे करांदे उ'नें त्यारी बी करी ओड़ी। सारे रिश्ते नातें गी सनेहा भेजी ओड़ेआ। इक उं'दे बिच कोई समझदार स्याना जेहा आदमी बैठे दा, आखन लगा, "गल्ल सुनो, ओह् जाओ, इं'दे गुरु महाराज कोल ते जाओ, उं'दे तक्करा पुज्जो हां जाइयै, ते पता लग्गै की निं आया।" जिस बेल्लै गुरु महाराज कोल आवा दे हे ते जेह्ड़ा दूआ चेला हा ना जेह्ड़ा, उ'नें थोह्ड़ा चिर दिक्खेआ, आखन लगा, "गुरु महाराज, अज्ज दूआ गुर भाई निं आया, ते हून मी कल्ले।" आखन लगे, "कोई गल्ल निं, अस करी लैन्ने आं शनान।" आखन लगा, "महाराज, ओह् सिरे दा हरामी ऐ, हैं, इ'यां गै उस सिरे दा ना रजाई तानियै घर, ते आया निं ऐ, डरदा ठंडू कोला।" गुरु महाराज सुनदे रेह्। आखन लगा, "में आया उसी लेइयै।" जिसलै लैन गे, जिसलै पुज्जेआ, दिक्खेआ ते ओह् लम्मा पेदा, साह् चाढ़े दे, बिल्कुल प्राणें गी रोके दा ते अपना मस्त समाधि दे बिच। जिस बेल्लै गेआ, उ'नें दिक्खेआ, पुच्छेआ उ'नें, "कु'न ऐ एह्?" उ'आं ओह् बी सिद्ध होई गेदा। जिसलै उ'नें दिक्खेआ, सुनेआ ते पिच्छुं दा हुकम होआ गुरु महाराज, "खबरदार इसी हत्थ लांदा होऐ, बापस आई जा।" जिसलै दिक्खियै बापस लगा परतोन, बाकी आह्लें उसी रोकेआ, आखन लगे, "केह् गल्ल ऐ भाई?" आखन लगे, "तुस आए ओ ते तुस चली बी पे।" आखन लगे, "जी, मेरे गुरु महाराज करी सकदे, मी निं करी सकदा कक्ख बी।" आखन लगे, "जा गुरु महाराज गी लेई आनो, मी आश्रम चलां।" आखन लगा, "मेरे कन्नै निं आवेओ, जां मेरे कोला पैह्लें जाओ जां बाद च आवेओ।" चली आया ओह्, ओह्दे बाद च आए कुछ पंज सत्त आदमी आए, गुरु महाराज अग्गें वंदना कीती, प्रणाम कीता। "गुरु महाराज, तुं'दा शिष्य फलाना फलाना शरीर छड्डी गेआ।" आखन लगे, "हैं?" अहें, "हां।" अहें, "ते मी केह् करना जी ऐ?" जाओ, जि'यां करना करो। आखन लगे, "नेईं महाराज, चलो।" आई गे। आए जिसलै उ'नें केह् कीते दा हा, संतें कोल इक गुप्त रहस्य होंदा जेह्ड़ा में तुसें बी निं सनाई सकदा, ओह् संतें बिच गै रौंह्दा ओह्। उ'नें उस तरीके दा ओह् चूर्ण त्यार हा कीते दा। जिसलै पुज्जे, कपड़ा खोह्लेआ, दिक्खेआ, आखन लगे, "भाई, एह्दे मां बब्ब कुत्थै न?" आखन लगे, "महाराज, अस आं।" आखन लगे, "इद्धर आओ।" लाग्गै ब्हालेआ, ब्हाली उ'नें आखन लगे, "गल्ल सुनो, एह् दवाई ऐ, एह् दुद्धा बिच पाइयै देनी, जेह्ड़ा बंदा खाग, जेह्ड़ा बंदा खाग, ओह् मरी जाग ते एह् जिंदा होई जाग।" बोलो सच्चिदानंद भगवान की। बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। राम। बोलो सच्चिदानंद भगवान की। आखन लगे, "दुद्ध मंगवाओ।" कटोरे बिच लेई आनो, कटोरे बिच दुद्ध मंगवाया। उ'नें अपनी जेह्ड़ी चादर लेदी ही, ओह् चादर दी मारी उ'नें बुक्कल, बुक्कल मारियै कटोरे अंदर कीता, भबूती पाई, चूर्ण जेह्ड़ा बनाए दा हा ओह् पाइयै चादरी साइड कीता। आखन लगे, "एह्दे पिता केह्ड़े न?" आखन लगे, "जी, एह् बैठे दे।" आखन लगे, "लैओ, तुस हून, तुसें सारी उम्र पूरी करी लेदी ऐ, ते लैओ, एह् पी लैओ, ते तुस डिस्चार्ज होई गे, ते एह् ठीक होई जाग।" आखन लगा, "गुरु जी, गुरु जी, मेरे चार जागत होर बी हैन, दिक्खो किन्ना सोह्ना बाग ऐ, पोतरे पोतरियां, हैं? ते गुरु जी, जेकर अ'ऊं मरी गेआ ते इं'दे खेतरें दी राक्खी कौन करग? एह् रातीं नजैंते होइयै सेई जंदे, इं'दे घरें दी राक्खी कौन करग? अ'ऊं इं'दी राक्खी करना।" आखन लगे, "तुसें पुत्तर कन्नै प्यार ऐ?" आखन लगा, "बड़ा।" आखन लगे, "लै फिर पी लै।" आखन लगा, "नेईं।" आखन लगा, "एह् ते हून चली गेदा, हून मेरे आह्ली जान बी लैंदे ओ।" आखन लगे, "इं'दी माता केह्ड़ी ऐ?" आखन लगे, "जी बैठे।" आखन लगे, "माता जी आओ।" आखन लगे, "गुरु जी सनाओ।" आखन लगे, "सनाना केह् ऐ माता, एह् लैओ तुस, एह् पी लैओ। तुसें एह्दी जगह जित्थै इ'न्नै जाना, उत्थै तुसें चली जाना, ते एह् जेह्ड़ा ऐ, एह् जींदा होई जाग।" आखन लगी, "गुरु जी, निक्के निक्के पोतरू, ते मी जिन्ने चिर बडलै दिन चढ़दे मेरा सज्जा खब्बै निं होन, ते मी मजा गै निं औंदा।" आखन लगे, "ते एह्?" आखन लगे, "मेरा पुत्तर हा, पर चलो, चार होर बी हैन।" आखन लगे, "एह्दे कन्नै प्यार है नेईं?" आखन लगी, "ऐ।" आखन लगे, "फिर चल हो अगड़ी।" आखन लगी, "नेईं।" घर आह्ली सद्देआ, आखन लगे, "भगतनिये, गल्ल सुन, इसी जींदा करना ई?" आखन लगी, "हां, करी ओड़ो।" आखन लगे, "लै, एह् कटोरा रक्खे दा, फिर एह् पी, ते एह् जींदा होई जाग, ते तूं मरी जागी।" आखन लगी, "हैं?" आखन लगी, "गुरु जी, अद्धी कोठी बनी दी, अजें बाकी कम्म करना। एह् जागत लौह्के लौह्के न। चलो हून परमात्मा जि'यां करो सो ठीक ऐ।" आखन लगे, "तुसें निं?" आखन लगे, "गुरु जी नेईं।" आखन लगे, "बाकी आह्ला भाई कोह्दा एह्दे कन्नै प्यार ऐ?" लगी पे बल्लें बल्लें परें नट्ठन, नंबर आया हून साढ़ा। दो चार बारी सद्देआ, कोई निं आया। आखन लगे, "फिर अस पी ओड़चै।" आखन लगे, "तुस पी ओड़ो, तुं'दा केह्ड़ा कोई अग्गें पिच्छें ऐ?" आखन लगे, "तुस पियो, तुं'दा केह्ड़ा अग्गें पिच्छें कोई ऐ, कोई चींका झाड़ा निं ऐ, तुस पी ओड़ो।" आखन लगे, "अच्छा, अस पी ओड़चै ते तुसें जान बड़ी प्यारी।" गुरु जी ने आखन लगे, "भाई, सारे जने बाहर जाओ।" जिसलै बाहर गे, अपने तरीके दे कन्नै, मेरे कन्नै बी इक बारी स्वांखा मोड़ आश्रम होया हा इ'यां कि भगतनी ही इक, ते उन्नै नमां नमां नाम शब्द हा लेदा, ते अ'ऊं बस्तर हा धोआ दा, बस्तर धोआ, साबन लग्गे दा, ते ओह्दा भगत आई गेआ। आखदा, "महाराज, महाराज, घर आह्ली निं उट्ठी ऐ, ओह् खट्टा पर गै लम्मी पेई रेह्दी उप्परा, 10 बज्जा दे, ते बोला दी बी हैनी।" में आखेआ, "भ्रावा, जा, में बस्तरा धोआ, तूं जा, आपे उट्ठी पौंदी, सुत्ती दी होनी ऐ।" आखन लगे, "नेईं।" में रौह्न दित्ते बस्तर उत्थै गै। जिसलै गेआ, दिक्खेआ ढंग, में ओह्दी कुड़ी सद्देआ, में आखेआ, "कुड़िये, तुसें चाह् शाह् पी ओड़ी ऐ?" अहें, "हां, पीनी अजें।" में आखेआ, "बना।" उं'दी इक निक्का जेहा जागत हा, में उसी ब्हालेआ कोल, में ओह्दे घर आह्ले आखेआ, में आखेआ, "जा यरा, किश खाने बी लेई आ, तेरी भगतनी जींदी होई जाग, तूं फिकर निं कर ऐ। तूं चाह् मिगी पलाई ओड़, तेरी भगतनी।" चाही दा छड़ा ब्हाना बनाया में। में ओह् जि'यां ओह् चौंका होंदा ना रसोई बिच, इ'यां अपने तरीके कन्नै जेह्ड़ा गुरु महाराज ने तरीका दस्से दा हा, उस तरीका कीता ते बल्लें जेही उट्ठियै बेही गेई। फिर लेई पेई अक्खियां चमकन। जिसलै अक्खियां चमकियां ते अ'ऊं बल्लें जेही निकली गेआ। मी बस्तर बुस्तर रौह्न दित्ते, बाल्टी च पेदे, मी दूए बस्तर लाए ते आपे अग्गें पिच्छें चली गेआ। मी 2 दिन छुहाई निं दित्ती ऐ। मी पता ही ना भी हून एह् औने आह्ले, इ'नें मिगी पुच्छना, मी छुहाई निं दित्ती। ओह् मी दिक्खेआ, ओह्दा शरीर जेह्ड़ा सारा गर्म हा ते इ'यां तेज बी हा चेहरे दा उप्पर। ओह् पैह्लें मनदी गै नेईं ही, इ'यां पुट्ठी सिद्धियां गल्लां करदी ही। ते फिर इक दिन दस्सेआ ना चमत्कार उ'नें, जिसलै दस्सेआ ते फिर बैठी। इक दिन अ'ऊं सवेरै सवेरै चाह् पिया ते सवेला गै आई गेई मत्था टेकन। मत्था मुत्था टेकेआ, मत्था टेकेआ, लगी मी सनान, आखन लगी, "महाराज, जेह्ड़ा किश दिक्खे दा लेई पे सनान।" में आखेआ, "मी सनाया ई, अग्गें निं कुसै गी सनाया।" आखन लगी, "ते मी पैह्लें गै सनाई ओड़े दा सारें गी, ते मी सारें गी सनाई ओड़े दा।" में आखेआ, "बड़ा माड़ा कम्म कीता, एह् गुरु महाराज ने कमाई तेरे पर लाई ऐ, तुगी इत्थै खड़ेरेआ हा।" आखन लगी, "कोई गल्ल निं।" में आखेआ, "चंगा, हून कोई गै रौह्नी आं।" बाद च उ'न्नै लाई टिल्ल ओड़ी, पर उस टकाने निं पुज्जी। बोलो सच्चिदानंद भगवान की। गुरु जी होरें सारें गी बाहर भेजेआ। उसी आखन लगे, "ओ चेला," सिरा गी हत्थ रक्खेआ, उसी अपने तरीके कन्नै ठुआलेआ, आखन लगे, "बेटा, खड़ा हो।" उट्ठेआ। आखन लगे, "हून सना।" आखन लगा, "गुरु जी, में चलना।" आखन लगे, "साढ़े कन्नै निं जाना, इसा ढंगा दा भजन करदा रवें, जि'यां औना सेवा करन, इ'यां गै आवेआं। ते एह् घ्रिस्त निजम बी पालना ई, ते एह् बी केह्ड़ा पासा पालेआं।" जिसलै बाकी आह्ले लेई पे, आखन लगे, "बल्लै बल्लै, बड़े सिद्ध महापुरुष, बड़े सिद्ध महापुरुष।" जिसलै उं'दी जै जैकार हो, फिर ओह् निकलने आह्ली गल्ल करन। कुतै मान बड़ेआई दे बिच निं आइए, मान बड़ेआई दे बिच आइए ते कम्म सारा खराब होई जंदा। बोलो सच्चिदानंद भगवान की। जिस बेल्लै उसी कीता सिद्धे, थोड़े दिन होए ते सारे उसी पुच्छन, ते गुरु महाराज ने इशारा कराया, "जरा हारा इं'दे पर बी सुट्ट थोड़ा जेहा असर।" उ'नें अपने तरीके कन्नै कीता ते रातीं रुट्टी खाइयै सुत्ते, सवेरै इक निं उट्ठै। सवेरै मस्त अपनी मस्ती बिच उट्ठियै ओह् फिरेआ टुरेआ, दिक्खेआ सुनेआ उ'न्नै। अग्गूं दा उसी बी नेईं हा पता इ'नें केह् करना हून। निकलेआ, गेआ गुरु महाराज कोल, गुरु महाराज मत्था टेकेआ, आखन लगे, "सना।" आखन लगा, "महाराज, ओह् इक बी निं उट्ठेआ।" अहें, "अच्छा, बेही जा इद्धर।" उसी तरीका दस्सेआ, आखन लगे, "जा, शामीं जाइयै सिद्धे करेआं इ'नेंगी।" जिसलै शामीं भेजेआ उसी ते शामीं आया, उ'न्नै दिक्खेआ सुनेआ, सिद्धे कीता, आपे उ'न्नै लेई रजाई ते गेआ सेई। सुत्ता कुत्थै? आसना दे बिच। आसन लाए दा ते फर्स्ट क्लास अपना दर्शन करा दा। दर्शन सतगुर तेरे नी मैं देख देख दीन। दर्शन सतगुर तेरे, दर्शन सतगुर तेरे नी मैं देख देख दीन। देख देख जीवां, देख देख जीवां। दर्शन हर पल तेरे नी मैं देख देख जीवां। सच्चिदानंद भगवान की। जिसलै भगवान अर्जुन गी लेइयै जा, जिसलै अर्जुन ने शेर आह्ला पासा दिक्खेआ ते अर्जुन भगवान दा पिच्छा होई गेआ। आखन लगे, "अर्जुन, केह् गल्ल ऐ, बड़ा तौले तौले पिच्छा?" आखन लगा, "महाराज, नेईं, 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 मिगी रस्ते दा नेईं ना पता। ते तुसें पता ते तुस अग्गें आओ ते इ'यां मिगी भुलाई ओड़ो।" आखन लगे, "नेईं, तूं चल, मी नेईं भुलदा।" अग्गें दिक्खेआ, आखन लगे, "केह् गल्ल ऐ, शेरा गी दिक्खियै डरेआ?" आखन लगा, "नेईं, अ'ऊं डरने आह्ला थोह्ड़ा कोई। मी इ'यां ही, मी तुसें मत्था टेकना, तुस पिच्छें, अ'ऊं अग्गें।" कोई गुरु महाराज हे ना, ते उं'दे कोल इक चेला हा, ते गुरु महाराज दी इ'यां कक्खें दी कुल्ली ही, कच्ची, कच्चा कुटिया हा। बरखा लग्गी, बरखा लग्गी ते ओह् कुटिया लगी पेआ चौन। जिसलै चौन लगी पेआ, आखन लगे, "चेला, जा लकड़ियां लेई आई दी ऐ, कोई चाह् पानी बनाचै।" सोचन लगा, बाह्र ब'रा दी बरखा, कन्नै ठंड, ते कन्नै गिल्ला अ'ऊं, जे तलैह्ट लग्गी ते चुकला भज्जी जाना मेरे अ'ल्ल। आखन लगा, "गुरु जी, गुरु जी, सच्चें मेरा मन नेईं करदा तुं'दे कोला परा होने गी। तुस मेरे सामनै बैठे र'वो। आहा, मौजां बज्जियां रौह्न।" आखन लगे, "बेटा, मौजां ते बज्जन, जा लेइयै जाइयै चाह् बनाचै।" आखन लगा, "गुरु जी, एह् जेह्ड़ी डुआठी पर पैह्लें तुसें लंघना, अ'ऊं कि'यां लंघां? तुं'दे चरण जुद्धरे जुद्धरे पौंदे जान, पवित्तर होंदी जंदी धरती। गुरु जी, अ'ऊं।" आखन लगे, "गुरु जी, गुरु जी, अ'ऊं इत्थूं बेहियै ना, तुस जाओ, तुं'दे दर्शन करना।" धन्न ओ तुस महाराज, धन्न ओ। गुरु जी ने सोचेआ, एह् निं हलदा। गुरु महाराज गे, लेई आए। आखन लगे, "चेला।" आखन लगा, "सतगुरुदेव, हां जी।" आखन लगे, "लै पतीली, जाओ पानी लेई आ।" आखन लगा, "गुरु जी, अ'ऊं अजें न्हाते दा निं, ते कन्नै इ'यां पतीली फगड़ियै जांग।" आखन लगे, "बरखा इन्ना?" आखन लगा, "गुरु जी, गुरु जी, एह् इन्ना पराद नेईं झल्लन होंदा।" आखन लगे, "अच्छा।" गुरु महाराज गे, उ'नें चाह् बनाई, पलाई। आखन लगे, "बेटा, जा, छक्क चोआ दा ई आ, जा, उप्पर थोह्ड़ी जेही मिट्टी सुट्टी आ।" आखन लगा, "गुरु जी, अ'ऊं पैर लेइयै उप्पर चढ़ङ ते तुस थल्लै, एह् किन्ना पाप होई गेआ?" उन्नै सोचेआ, डंडे पौड़ी पर चढ़ङ, जे लग्गी तलैह्ट ते हड्डी पसली जानी टुट्टी। ते तरीका उ'नें केह्ड़ा कड्ढेआ? आखन लगा, "गुरु जी, गुरु जी, अ'ऊं बौह्ना ते थल्लों दा दर्शन करना, तुस किन्ने शैल लग्गा दे उप्पर जंदे।" गुरु जी आखन लगे, "अच्छा, तूं अपने आह्लियां बचा ते साढ़े आह्लियां टुट्टन दे।" गे, सुट्टी मिट्टी। आखन लगे, "चेला।" "हां जी।" आखन लगे, "जा फिर गवा गी पट्ठे पाई आ।" आखन लगा, "गुरु जी, मेरे कोल इन्ना बछोड़ा नेईं झल्लन होंदा थुआढ़ा। एह् कम्म नेईं करेओ, अ'ऊं इक मिंट बी नेईं रेही सकदा तुं'दे बगैरा।" आखन लगे, "जा यरा, पाई आ जी।" आखन लगा, "गुरु जी, नेईं, मी तुस जाओ, अ'ऊं इत्थूं तुं'दे दर्शन करना।" आखन लगे, "चंगा।" गे, पाई आए, पट्ठे पुट्ठे पाई आए ते आनियै टिक्कर बनाया। आखन लगे, "चेला।" आखन लगा, "हां जी महाराज।" आखन लगे, "बेटा, फिर प्रसादा खाई लै।" आखन लगा, "गुरु महाराज, मी इन्ने अपराध करी ओड़े, हुन एह् ते निं मी करन दिंदा, बड़ा भारा पाप होई जाग जेकर मी इब्बी निं खाद्धा तुं'दा। हुकम नेईं मन्नना, मी ते बड़ा भारा पाप लग्गना। धन्न ओ महाराज, तुस धन्न ओ।" लाग्गै लाग्गै घसीटदा घसीटदा जंदा जा ते धरती मत्था टेकदा जा। चेले ने कोई पंज सत्त टिक्कड़ खाद्धे, आखन लगा, "गुरु जी," आखन लगा, "गुरु जी, हून बड़ा आशीर्वाद ऐ तुं'दा मेरे उप्पर। हून अ'ऊं तरोतारा।" आखन लगे, "हून तरोतार ते होना, तूं तुन्न खरा सुट्टी लेदा ना। तां ते मेरे जोड़ा बी निं छड्डेआ तूं।" आखन लगा, "गुरु जी, तुस आखदे मती रुट्टी निं खानी चाहिदी, ते में आखेआ अज्ज अ'ऊं खाई लैन्ना ते तुं'दे रज्जियै दर्शन करन।" आखन लगे, "अ'ऊं कोह्दे करां?" बोलो सच्चिदानंद भगवान की। आखन लगे, "अर्जुन, चंगा, कोई गल्ल नहीं, चल।" अग्गें एह् थोड़े जेह् खड़ोते, आखन लगे, "अर्जुन, जा, इसी शेरै गी पुच्छ हां भला एह् केह् करा दा इत्थै?" आखन लगा, "महाराज, तुस मेरे पूजनीय, अ'ऊं थुआढ़े अग्गें कि'यां जां? तुस चलो, अ'ऊं तुं'दे दर्शन करां।" आखन लगे, "तूं जा, होई जा।" आखन लगा, "नेईं, नेईं।" भगवान अग्गें होए, भगवान जो जि'यां अग्गें होंदे, शेरा ने जेह्ड़े पंजे उप्पर कीते, दोए थल्लै भुञां कीते, मस्तक झुकाया, प्रणाम कीती, शेरा दी अक्खियें बिच पानी चली आया। जिसलै शेरा दी अक्खियें बिच पानी चली आया, भगवान ओह्दे सिरा पर हत्थ फेरदे। आखन लगे, "केह् गल्ल ऐ?" शेरा ने अपनी मुंडी जेह्ड़ी उं'दे छाती कन्नै लाई ते इ'यां अक्खियें दा पानी चली गेआ। भगवान अपने हत्थें दे कन्नै ओह्दे अत्थरू पुंछदे। आखन लगे, "सना, कुछ जलपान कीता?" आखन लगा, "नेईं।" आखन लगे, "चंगा, आ फिर मेरे कन्नै।" आखन लगे, "अर्जुन, लै तूं एह्दी जगह खड़ो, इक पैरा दा भार। मी आया इसी फेरी टोरियै।" भगवान चली गे शेरा गी लेइयै। अर्जुन आनियै खड़ोता थोड़ा चिर। जिसलै इक पैरा भार ते अजें भगवान थोड़े दूर। आखन लगा, "महाराज, त्रिक्खे त्रिक्खे टुरेओ, अ'ऊं थक्की गेदा जे।" आखन लगे, "थक्की गेदा?" जिस बेल्लै भगवान आवा करदे, भगवान शेरा गी पुछदे, आखन लगे, "सना भाई, तूं कैह्दे वास्तै इत्थै खड़ोते दा?" आखन लगा, "महाराज, तुसें दर्शनें दी अभिलाषा दे बिच अ'ऊं बैठे दा हा, कुतै तुं'दे दर्शन होन ते मेरा बी अगला दरोआजा खु'ल्लै।" शेरा गी लेआ चली आए। आखन लगा, "महाराज, त्रिक्खे त्रिक्खे।" अहें, "केह् गल्ल ऐ?" अहें, "अ'ऊं एह्दे कोला मता चिर होआ खड़ोते दे।" शेरा गी पुच्छेआ, "भाई, किन्ना चिर होआ खड़ोते दे?" आखन लगा, "महाराज, 12 साल होई गेआ।" आखन लगा, "ते केह्ड़ियां पूरियां पाई ओड़ियां?" अर्जुन आखन लगा, "तूं केह्ड़ियां पूरियां पाई ओड़ियां? मी ते 24 साल होई गेआ।" भगवान आखन लगे, "अच्छा, कोई गल्ल नेईं।" भगवान ने इक पासा कीता शेरा गी, दूआ पासा कीता अर्जुन गी। अद्धे जंगला दे बिच जंदे जंदे उ'नें शेरा दा रूप हा जेह्ड़ा, संत रूप धारण कर लेआ, अपने आह्ला बी, अर्जुन आह्ला बी ते शेरा आह्ला बी। संत रूप धारण करियै जिसलै दूई नगरी दे बिच जंदे, उत्थै इक बड़ी तपस्या करने आह्ली इक रानी ही, बड़ा तप हा उसने कीते दा, ओह्दा सिर्फ इक कर्म हा बची दा, जिस कारण उसी राज मैह्लें दे बिच औना पेई गेआ। इक नारी कन्या रूप दे बिच आनियै ते उस गृहस्थ दे बिच उसी निभना पेई गेआ परिवार चलाने वास्तै। जिस बेल्लै ओह्दा अपना कर्म समाप्त होग ते ओह् मुक्त गै मुक्त ऐ। उद्धरा ओह् रानी जेह्ड़ी, ओह् अंदर बैठी दी भगवान दी आस दे बिच। भगवान ने अर्जुन गी लेदा, शेरा गी कन्नै लेदा, संत रूप दे बिच भगमी बाणा पाए दा ते जा दे। जिसलै जाई पुज्जे उं'दे गेटा दे उप्पर, उत्थै पैह्रेदार हे खड़ोते दे। पैह्रेदार पुच्छन लगे, "सनाओ भाई, कुद्धर जा दे ओ तुस?" आखन लगे, "जी, असें राजे कन्नै मिलना।" आखन लगे, "इ'यां सिद्धे ते निं जाई सकदे ऐ।" आखन लगे, "भी तुस होई आओ, असें केह् सनागे?" आखेओ, "संत न आए दे।" आखन लगा, "तुस इत्थै खड़ो, में आया।" उ'नें खडेरेआ उत्थै गै, आपे चली अंदर। जिसलै गे ते रानी लगी पुच्छन, आखन लगी, "सनाओ।" आखन लगे, "त्रै संत आए दे।" रानी गी अपने आपा दी सुध भुल्ली गेई कि में हून लेइयै केह् जां। नंगे पैरें, ना पता दपट्टे दा, इ'यां नंगे पैरें गै जा दी, बामरी होई दी परमात्मा दे प्यार दे बिच। मगर मगर राजा बी I गेआ। जिसलै आई पुज्जे, रानी ने प्रणाम कीता, प्रणाम, भगवान ने आशीर्वाद दित्ता। आई अंदर ब्हालेआ, ब्हालियै आरती पूजा कीती। रानी लगी पुच्छन, "महाराज, दस्सो, में केह् सेवा करी सकनी आं?" आखन लगे, "रानी, अज्ज साढ़े वास्तै रोटी बना, ते एह् जेह्ड़ा त्रीया ना, एह् शेर ऐ, इन्नै हून अपने रूप दे बिच आई जाना, ते इसी गी एह्दे वास्तै बी खाना।" आखन लगी, "महाराज, हुक्म करो, केह् असें करगी?" असें, "हां।" आखन लगे, "फिर कुंगला जेहा जागत होऐ, ते उसी गी इक पासेआ मां आरा पकड़ै सिरा उप्परा, इक पासेआ मां पकड़ै, दूए पासेआ पिता पकड़ै, ते उसी चीरियै जेह्ड़ा सज्जा अंग ऐ, ओह् बनाइयै ते शेरै अग्गै रक्खन ते खब्बे अंगा गी सुट्टी ओड़ना।" आखन लगी, "फिकर निं करो तुस, इ'यां गै होग।" ओह्दे बाद च परीक्षा नेईं होई, ऐसी परीक्षा फिर नेईं कुसै गी देनी पेई, उ'ऐ होई ही लास्ट। जिस बेल्लै होई गल्लबात, उ'नें सलाह सूत्र कीती, राजे गी सनाया। राजा आखदा, "रानी, कोई गल्ल निं, सुद्धे जागत स्कूलें पढ़न जा दे, कुसै लेई लैगे, पैसे देई ओड़गे।" आखन लगी, "जेकर कुसै गी बलि लानी ते अपने आह्ले कैह्दे वास्तै रक्खे दा?" आखन लगा, "नेईं।" करी कराइयै मनाई लेई गल्ल। इन्ने चिरे जागत आई गेआ, जागत जो लाया, उसी ब्हालेआ। जागत आखन लगा, "माता जी, तुस की परेशान?" आखन लगी, "बेटा, इ'यां इ'यां गल्ल ऐ।" सनाया, आखन लगा, "माता जी, कोई गल्ल निं।" ओह् जागत केह् आखदा? "धर्म की खातर मेरा पिताजी टुकड़े टुकड़े शरीर कर दो, धर्म की खातर मेरा पिताजी टुकड़े टुकड़े शरीर कर दो, शेर इनका रहे न भूखा, जे राजी दोनों फकीर कर दो। शेर इनका रहे न भूखा, जे राजी दोनों फकीर कर दो।" आखन लगा, "तुस चिर कैह्ले ला दे ओ?" दित्ता दलासा। करदे करदे जिसलै आरा रक्खेआ ते पिता दी अक्खियें बिच्चा पानी चली पेआ। भगवान आखन लगे, "भाई, साढ़े शेरा ने निं खाना।" आखन लगे, "नेईं महाराज, इ'यां गै।" पिता आखन लगा, "कोई गल्ल निं।" जिसलै कीता, करदे करदे जिसलै इत्थै पुज्जे, खब्बी अक्खी चा पानी निकलेआ जागतै दी। जिसलै खब्बी अक्खी बिच्चा पानी निकलेआ, भगवान आखा दे, "हून साढ़े शेरा ने निं खाना।" उन्नै इ'यां कीता, आखन लगा, "मिगी निं रोआ दा, एह् मेरा अंग रोआ दा, एह् आखा दा, मी किन्ना भैड़ा आं, मिगी इ'नें सुट्टी ओड़ना ते सज्जे पासे ने इं'दी सेवा बिच लग्गी जाना।" बोलो सच्चिदानंद भगवान की। आखन लगा, "मी निं जो रोआ दा।" उ'नें आरा चलाया, आरा चलाइयै कट्टी बनाई बनोइयै रक्खेआ। राजे पुच्छेआ, आखन लगे, "पुत्तर कन्नै मिलना ई?" आखन लगा, "हां महाराज, मिलना।" राजे दी अक्खीं बिच्चा पानी चली पेआ। आखन लगे, "मार पुत्तरा दी बाज।" जिसलै पुत्तरा दी बाज मारी ते पुत्तर ऐवें टैह्लदा टैह्लदा आवा दा। आनियै भगवान कोल बैठा, उं'दे चरणें बिच शीश सुट्टेआ। आखन लगा, "प्रभु, मेरे कोला केह्ड़ी गलती होई दी ही, अपने हत्थें मिगी पजाइयै ते परती परताई आंदा जे?" आखन लगे, "पिता जी पुच्छ।" आखन लगा, "पिता जी।" आखन लगा, "पुत्तर, जिसलै तूं मेरे आह्ला लेखा होगा, फ्ही तुगी पता लग्गग भई केह् होंदा।" जिसलै उ'नें आखन लगे, ओह् जागत जिसलै भगवान दे चरणें बिच पेआ, रानी बी सद्देआ, राजे बी सद्देआ, आखन लगे, "इद्धर आओ।" जिसलै चरण स्पर्श कीते, आखन लगे, "तुं'दी परीक्षा लैनी ही, अर्जन सना, तेरी भक्ति मती ऐ, इं'दी भक्ति मती ऐ? इ'नें साढ़े आखने पर इक मिंट बी निं लाया। एह् जिसलै चाह्ङन, एह् उस बेल्लै मेरा दर्शन करदे करदे उस लोक दे बिच प्रवेश करी जाङन, जेह्ड़े बड़े बड़े योगियें लोकें गी प्राप्त होंदा। तप करियै, साधना करियै उस लोक दे बिच पुजदे, उ'नें लोकें गी ओह् दिव्य दर्शन होंदे। इ'नें एह् जींदे जी मुक्त होई गे। जे चंगा करन ते इ'नें निं मिलना, जे माड़ा होग ते इं'दे पर कोई भार नेईं। इ'नें मेरी आज्ञा दा पालन कीता। बोलो सच्चिदानंद भगवान की जय। ते केह् आखा दे? पल्ले बांध लै बंदे, सत पूंजी हरि नाम दी। पल्ले पल्ले बांध लै बंदे, सत पूंजी हरि नाम दी। अपने अपने धर्म का लाख मचाओ शोर। जाते हैं सब रास्ते उसके घर की ओर। पल्ले बांध लै बंदे, सत पूंजी हरि नाम दी। पल्ले पल्ले बांध लै बंदे, सत पूंजी हरि नाम दी। ऐली सुरत समेट लै जही साधना जान। सुरत एकाग्र होए जब तब पावे पद निर्वाण। पल्ले बांध लै बंदे, सत पूंजी हरि नाम दी। पल्ले पल्ले बांध लै बंदे, सत पूंजी हरि नाम दी। पल्ले बांध लै बंदे, सत पूंजी हरि नाम दी। कबीरा मन निर्मल भया जैसे गंगा नीर। पाछे लागे हरि फिरे कहत कबीर कबीर। पल्ले बांध लै बंदे, सत पूंजी हरि नाम दी। पल्ले पल्ले बांध लै बंदे, सत पूंजी पल्ले। पल्ले बांध लै बंदे, सत पूंजी हरि नाम दी। चाह गई चिंता मिटी, मन हुआ बेपरवाह। जिसको कुछ ना चाहिए, सो ही शहंशाह। पल्ले बांध लै बंदे, सत पूंजी हरि नाम दी। पल्ले पल्ले बांध लै बंदे, सत पूंजी हरि नाम दी। बोलो सच्चिदानंद भगवान की जय। इन्ने शब्दें च आखियै अज्ज दा प्रोग्राम समाप्त करने आं ते आरती करी लैओ। हरि ओम जय श्री जगतारण वारी जय जय श्री जगतारण।